नमस्ते जी, जै डुग्गर ते जै मां डोगरी। जि'यां कि तुसेंगी पता बी होग कि तुं'दे सामनै अज्ज बैठे दे न पंडित देवराज जी, जेह्ड़े अपने इलाके दे सरपंच बी ऐ हे ते एह् डोगरी ते डोगरें गी लेइयै बड़ी उच्ची सोच रखदे न। ते अस इं'दे कोला अज्ज जानगे कि जेह्ड़ी महाराजा हरि सिंह हुंदे जन्म दिवस दी जेह्ड़ी असें छुट्टी थ्होई ऐ, छुट्टी अनाउंस होई ऐ, ओह्दे इतिहास दे बारे च किश गल्लां असेंगी दसङन। ते पंडित जी। एह् महाराजा हरि सिंह दी छुट्टी साढ़ा डोगरें दा काफी बड़े चिरै दा प्रोटेस्ट चला करदा हा कि छुट्टी होनी चाहिदी ऐ, लेकिन कुछ पिछलियें सरकारें छुट्टी अनाउंस नेईं कीती। लेकिन हून डोगरें काफी प्रोटेस्ट कीता, छुट्टी जेह्ड़ी मंजूर होई ऐ, ओह् होनी चाहिदी ही और बहुत गै जरूरी ही। की कि साढ़ी स्टेट डोगरा स्टेट ऐ और जेह्ड़े महाराजा गुलाब सिंह दा गै वंश बिच्चा महाराजा हरि सिंह होर बी थे। जी। उस वंश बिच्चा जि'नें इस जम्मू कश्मीर वास्तै किन्नियां कुर्बानियां दित्तियां, किस तरीके नै साढ़े डोगरें गी अपना नांऽ साढ़ा चलाया कि साढ़ा डोगरे जरूर हे, लेकिन अज्ज तू 8-10 साल, 15 साल पैह्लें डोगरें दा सैंटर बिच कोई असें जगह नेईं ही। अज्ज असेंगी इ'नें लोकें दी बदौलत साढ़े अज्ज महाराजा हरि सिंह दे सपुत्तर श्री डाक्टर कर्ण सिंह होर सैंटर च बैठे दे हे। उ'नें अठमें शेड्यूल बिच साढ़ी डोगरें गी, बिल्कुल, पाई दित्ता गेआ। बिल्कुल। तो ओह् जेह्ड़ा असेंगी बड़ी खुशी ऐ कि, जी, साढ़े महाराजा जेह्ड़े हरि सिंह थे, ओह् छुट्टी जेह्ड़ी उं'दी अनाउंस होई ऐ, जी, एह् साढ़े सारे डोगरें साढ़ी तरफ दा बी मुबारक ऐ। जी। और बड़ी अच्छी गल्ल ऐ, की के इ'नें लोकें काफी प्रोटेस्ट कीते दा इस स्टेट गी जिंदा रक्खने आस्तै, अपने डुग्गर गी बचाने आस्तै। अज्ज दे डोगरें बिच काफी होर बी उत्साह बधी गेआ। जी, जी। जेह्ड़ा दिक्खने च आवा दा कि साढ़े राजे महाराजा दी छुट्टी अनाउंस होई ऐ। जै जै भारत।